अरे भैया, चल न गा, सिंदूर बोए के मुहूर्त में जाबो गा। त मोटू कहिसे कि, अरे चुप न रे, अभी तो मैं हा बहुत बेर ले भूखा बैठे हों रे, भारी बेर के, मोला बिकट भूख लगत भाई, अभी रुक जा, खाबो गोट गोट ले, ओकर बाद जाबो रे। अरे भैया, अतेक बेर ले तोला अगोरबो, त बिकट टाइम हो जाही। अरे रुक ना रे, मोला खान दे, ओकर बाद जाबो रे। अरे रुक जा भाई। अरे चल न गा, तोला गोंडात गोंडात लेगहूँ, गिलात लेगहूँ, पकलू पचासी घलो आहे, अउ जय जोहार के रंजीत साहू घलो आहे, चल न गा। अइसे का? त चल भाई, समोसा ल छोड़ दूँ, दोनों सन मिला लाहूँ रे, अउ फोटो घलो खिंचवाहूँ रे, चल रे भाई। हाँ भाई, वही है कि कोशिश हमेशा करते रहो, काहे फ्रिज की कुकरी बेकार नहीं होती और कोशिश करने वाले की हार नहीं होती। तो सबसे पहली जम्मो संगवारी मन ला जय जोहार, अउ बताना चाहूँ कि मोरो चैनल के नाम है जय जोहार, जाके लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहू, है ना। पकलू सब्सक्राइबर मन घलो मोला सब्सक्राइब कर दू भाई, है ना। तो हमन हवन सिंदूर मूवी के अभी, बहुत अच्छा लगत है मुहूर्त में हवन, हमन सब कोई हवन, एक संग हवन, अउ बहुत बहुत धन्यवाद देना चाहथन एक डायरेक्टर मन ला, प्रोड्यूसर मन ला कि हमन ला कास्ट करिस हे ना जी, बढ़िया लगिस ना तोला? लायक समझिस हे। हाँ, ओकर लायक समझिस हे। अइसे कि हमन ला तो अइसे यूट्यूब के माध्यम से ही सब झन देखथे अउ जानथे, हर झन घर में चार पांच मोबाइल है, चारों चारों सब्सक्राइब रथे, अइसे, हाँ, सब मोबाइल में हमन आथन, तो वहाँ से देखिन हे इमन हा कि, अउ बेसिकली युवराज भाई हा बहुत दिन से फोन करत रहिस हे, तो फिर फोन करिस हे कि आप ला भैया करना है करके, बताइस हे कि हमर का रोल है करके, तो अच्छा लगिस हमला कि एक कॉमेडी करना है, वो भी बहुत जाने माने कलाकार मन सन, तो हमन सोचन कि यूट्यूब तो यूट्यूब होथे, चलो पिक्चर में एक बार ट्राई किया जाए करके, तो हमन करत हन ये फिल्म ला। तो कइसना तैयारी करे हो आप मन, जब आप ला पता चलिस कि ये फिल्म आप जुड़ गए हो और कइसना रोल है, ओला भी बता रहे होही, तो ओकर बाद तैयारी का कुछ करत हो आप मन? काबर कि आप मन जब भी वीडियो बनाथा तो ओकर तैयारी तो करथा अच्छे, हाँ, मतलब ये स्क्रिप्ट में काम करना है, इसी टाइप की वीडियो बनाना है। तैयारी तो, हाँ, तैयारी तो अइसे कुछ खास नहीं, काबर कि हमन कॉमेडी हन तो हमन ला कॉमेडी ही करना है। अउ मोर जो कॉमेडी है तेन हा पकलू भाई साथ भी है अउ हेमलाल कौशल सर के साथ भी है। तो अब देखथन कि अउ का एक्साइटिंग, अउ बहुत कुछ अभी खुलासा नहीं कर सकन जो पिक्चर में जाके आप मन देखहू, लेकिन बहुत मज़ेदार होने वाला है पिक्चर ह। जतका कन अपन शूटिंग करबो, पूरा पिक्चर बहुत मज़ेदार है। यही सेम सवाल है। मोला बहुत अच्छा लगत है फिल्म में जुड़ के। मोर कैरेक्टर है हीरोइन दीदी के सहेली बने के। मतलब, एमन दू झन परेशान करने वाला थोड़ी है। अब वो उतना नहीं पता है मोला, लेकिन हो सकथे। हो सकथे। हाँ, हो सकथे। शकल से तो वइसने लगत है। हाँ, वही सोचा था। नहीं भैया, मैं कहीं नहीं, का शकल जी छुट्टा बराबर है, तो उसने हो भी सकथे भाई। मन में लड्डू जो फूटथे, तैसे टाइप के सोचा था, इसमें ध्यान लगा के। अब पता नहीं, सेम कैरेक्टर तो उसने हमन मिले हैं दोस्त की, नहीं, नहीं, हीरो के दोस्त बनना है, दोस्त का हीरो नहीं बनना है। हाँ भाई, वही है कि कोशिश हमेशा करते रहो, काहे फ्रिज की कुकरी बेकार नहीं होती और कोशिश करने वाले की हार नहीं होती, इसने कहे गए। तो कोशिश बेकरार रखे रहिहा, बाकी तो वही है। अपन शायरी बिकट सुघर सुघर मारता है, अब लगे हाथ तो दू चार ठो शायरी सुना देते हैं और अपन चैनल के बारे में बताते, पकलू 85 कैसे रखे हो? हाँ, तो संगवारी हो, मोर चैनल के नाम है पकलू 85। हालांकि 85 थोड़ा बेढंगा है, लेकिन 85 के राज ये है संगवारी हो कि मोला एक मोर दोस्त 85 85 करके चिढ़ाए, तो मैं सोचेंव कि ये चिढ़ ला खत्म करे बर अपन चैनल के साथ ही जोड़ दे हंव पकलू 85 करके। चिढ़ाए बर बोलत रहिस हे, हाँ, हाँ। पर ओला मैं सोचेंव कि ब्रांड बना देता हूँ। हाँ, हाँ। और ओकर मया दुलार है कि आप मन सब देखथा, पसंद करथा। दोस्त के का नाम है? दीपक नायक। दीपक नायक। अभी अब दोस्ती है कि ओकर से? अरे, बचपन के दोस्ती, अभी तक दोस्ती है। अपन दोस्ती में एकदम जी जान लगा देथे। दोस्त मन ना कभू ना कट नहीं सके, चाहे बके चाहे गारी दे, ना जी? हाँ, वैसे है। अच्छा, आप मन के साथ में एक हीरोइन है, हाँ, हाँ। जो वीडियो में अक्सर दिखथे। हाँ, हाँ। तो आप मन के जोड़ी खूब पसंद करे जाथे। हाँ, हाँ। तो का कहना है ओकर बारे में आप लोग? हाँ, बढ़िया एक्टिंग करथे बेचारी, एक नंबर। अच्छा करथे ना? हाँ, हाँ, हमेशा साथ में रहिथे। ठीक, पैसे से देते तो नहीं बोला? वो तो बाद के बात है। हमेशा रहथे साथ में। मतलब भाई, अपन अपन घर में गा, ऐसे नहीं, वीडियो बनाथन तो संग देथे बेचारी, बहुत सपोर्ट करथे। ठीक। रंजीत भाई, आप मन के चैनल कैसे सोचे आप मन जय जोहार रखना है और का कुछ सोच के आप मन यूट्यूब में आए हो, कैसे टाइप के एंट्री ले हो, ओकर बाद थोड़ा बता दो। पहली तो हमन ला एक्टिंग ऐसे करना रहिस हे, तो हमन बहुत कुछ देखेन कि कहाँ जान, काकर कांटेक्ट करन, लेकिन हमन लगिस कि यूट्यूब में हमन खुद के कंटेंट दे सकथन करके। फिर ओकर बाद हमन ला एक नाम सूझिस, पहली से मोर आरजे रंजीत रहिस, खुद के नाम से रहिस हे, तो मोला लगिस कि इंडिविजुअल हो सकत हे करके। फिर ओकर बाद मोला लगिस कि नहीं, हमन ला ना माटी के लिए कुछ करना है, मतलब हमर छत्तीसगढ़ के लिए कुछ करना है, कोई वल्गर नहीं देना है। तो हमन लगिस जय जोहार, ओ समय कोई नहीं रहिस हे, तो मतलब बहुत मजा आइस कि जय जोहार चैनल को हमन सर्च भी मारेन कि कौन कौन रखे, कोई नहीं रखे रहिस ओ टाइम में। तो हमन लगिस कि बहुत अच्छा नाम है, तो हमन जय जोहार फिर स्टार्ट कर देन। अउ मैं अउ जो मोर दोस्त है रिंकू, जो आप मन जानत हो लुरु। रिंकू भाई, हाँ। हाँ, लुरु कॉमेडियन। भारी फेमस है। हाँ, हाँ, अरे दादा रे माँ कसम, जो कि बहुत फेमस है। वो भाई भी मोर साथ में रहथे, हमन बचपन के दोस्त हरन, हमन दोनों के मिलके सोचेन कि का रखथन, तो फिर ये डिसाइड करेन कि जय जोहार ही रखना है करके। क्या बात है। अच्छा, अभी हाल ही में आपके एक ठो वीडियो आए हे, जेमा दाई ह बिकट गारी देथे। हाँ, हाँ। अब पुष्पा हे, ओकर नाम हे शायद। हाँ, हाँ, हाँ। ओकर नाम हवय कि आप मन अइसने रख दे रहे पुष्पा? नहीं, नहीं, पुष्पा नाम नहीं हे, पुष्पा ओकर ना बेटी के नाम हे। एक्चुअल में ओकर बेटी के नाम हे, तो हमन जब बोलेन ना कि चल दाई ये दे ले, रैंडमली आ गे दाई ह, अइहे बोहो के, का बोलथे, लकड़ी बोहो के, ओला हमन कहेन कि ले न दाई एक बुन कर ले वो कहिके, तो फिर वो बोलिस कि नहीं रे, मैं नहीं कर सकंव रे। तो हमन बोलेन एक बार दाई, एक कन दाई कहिके, तो कहिथे, ले ठीक हे, मैं बोल दूहूँ। तो हमन बोलेन कि ले बोल दाई करके, हमन एती बले कैमरा धरे रहेन, तो बोलत रहिसे, तहन कहिसे, एक कन बोलिस त पहिली एकेच कन बोलिस हे, "टा रे रोगहा हो", अइसे के हमन बोलेन कि एक कन मत बोल, थोड़ा जोर से बोल, "टा रे रोगहा हो", मतलब ओकर जो लाउड भी ओतकेच कन रहिसे, ओतकेच कन ही हर वीडियो में बोलथे हो, लेकिन जो "टा रे रोगहा हो" जो बोलिस ना, वो आउटस्टैंडिंग होगे, पूरा फेमस होगे छत्तीसगढ़ में पुष्पा। जैसे कि पकलू भाई बताइस कि पेशेंस बहुत जरूरी हे यूट्यूब में आए बर, काबर कि स्टार्टिंग में व्यूज़ वगैरह नहीं आए, शेयर वेयर मारे लगथे तो डिप्रेशन में चल देथे कई झन मन ह कि यार काबर नहीं आथे, कइसे नहीं आथे करके। लेकिन कंटेंट बहुत तगड़ा दो, बहुत अच्छा दो, साफ सुथरा दो, ओकर बाद देखो कि व्यूज़ ऑटोमेटिकली आही, लोगन मन के अपना प्यार मोहब्बत एकदम भयंकर टाइप के मिलही, तो आप मन फिर ओकर बाद धीरे धीरे करके आही कोई भी चीज़ ह, कोई भी स्टार्ट करथे तो। हाँ। हाँ, परिवर्तन मतलब आज के हिसाब से डालना चाहिए, अभी का चलत हे, का डिमांड हे, ओकर हिसाब से डालते जाओ, फिर ग्रोथ एकदम जरूरी हे, होही चाहिए। हाँ, वही है भैया कि मतलब एक सीधा बंदा ल तो हर कोई देखथे, लइका जात हे जेला, लेकिन एक टेढ़े के पीछे रेंगत जाथे जेला पक्का देखे साले आगे जाके कुछ करही करके। तो वही है कि कुछ हट के करा लाइफ में, अब बाकी कुछ नहीं है। महक खुशबू की कम नहीं होती, दारू पीने से जिंदगी खत्म नहीं होती। और मिल जाए बीड़ी के साथ एक पैग, तो माँ कसम जिंदगी किसी दबंग से कम नहीं होती। क्या बात, क्या बात। रंजीत भाई, आप भी एक ठो शायरी सुनाते हो, आप मन भी बहुत मैं शायरी तो नहीं सुना पाऊँ, मैं मोटू पतलू के थोड़ा सा ना मिमिक्री करके आप ना बता सकता हूँ, है ना, कि हाँ, नहीं, नहीं, न्यूज़ 24 में, न्यूज़ 24 नहीं हमारा है, छत्तीसगढ़ के का जीते जी, का है? छत्तीसगढ़ के का जीते, अभी मैं भुला गया नाम ला। अरे, का 24 है? नहीं, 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 न्यूज़ चैनल के का नाम है? हाँ, वही वाला में गे रहे हैं। आईबीसी 24 में गे रहे हों मैं का, है ना? वहाँ बुलाए रहिसे वो, एक हिडन जिसे बोलथन ना कि टैलेंट हे वो, और ज़्यादा वर्क करो नहीं हो मैं, फिर भी मैं सुना देता हूँ मोटू पतलू, जैसे कि अगर सिंदूर मूवी के प्रमोशन जैसे आहे, है ना, मुहूर्त में आहे तो कैसे आहे, तो पहली पतलू करही। अरे भैया, चल ना गा, सिंदूर मूवी के मुहूर्त में जाबो गा। त मोटू कइसे कि, अरे चुप ना रे, अभी तो मैं हा बहुत बेर ले भूखा बैठे हों रे, भारी बेर के, मोला बिकट भूख लगत भाई, अभी रुक जा, खाबो गोट गोट ले, ओकर बाद जाबो रे। अरे भैया, अतेक बेर ले तोला करबो, तब बिकट टाइम हो जाही। अरे रुक ना रे, मोला खान दे, ओकर बाद जाबो रे। अरे रुक जा भाई। अरे चल ना गा, तोला गोंडात गोंडात लेगहूँ, गिलात लेगहूँ, पकलू पचासी घलो आहे, अउ जय जोहार के रंजीत साहू घलो आहे, चल ना गा। अइसे का? तो चल भाई, समोसा ल छोड़ दूँ, दोनों सन मिला लाहूँ रे, अउ फोटो घलो खिंचवाहूँ रे, चल रे भाई। अइसे भैया। क्या बात, क्या बात, क्या बात। ले नोनी घलो बोलवा देत हन। हाँ, हाँ, हाँ। बोलो ना। आप मन भी कुछ सुनाते हो आप? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम पूजा कुमारी टांडेकर अउ मैं जांजगीर चांपा कलतरा से हूँ। मोर भी एक ठो यूट्यूब चैनल है पूजा टांडेकर करके, अभी अभी स्टार्ट किए हूँ मैं। अपन मॉडलिंग के सब ओमा फोटोग्राफी वगैरह, वीडियो वगैरह डालते रहत हूँ, तो आप मन भी देखू मोर यूट्यूब चैनल ला और लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दू। बिल्कुल, जैसे बोलिस उसने, और साथ ही हमारे नरेश भैया, सीजी नरेश भैया के भी चैनल ला सब्सक्राइब करते हैं, बहुत मेहनत करते हैं यार, देखता हूँ मैं, हाँ। और एक से एक जितना भी देखता हूँ चैनल। हाँ भैया, देखे रहे हो। और एक टॉप व्यू रहिस ना, एक टॉप व्यू, वो भी मोरे फोटो के साथ रहिस। हर चीज में मतलब श्रेय लेना है, ऐसे आदत है पगलू भाई की। हाँ तो भाई डाले रहिस ना भाई, डाले रहे ना भैया। हाँ तो ऐसे संगवारी तो बिल्कुल सब्सक्राइब करके रखे रहिए भैया के चैनल ला। और का यार, बस उसने मया दुलार देत रहिए, मोला कहा था। ठीक है, सब जना देते रहोगा। ठीक है, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। बिकट बिकट धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला कि हमर चैनल में पहली बार आए हो और अचानक भयानक मुलाकात होए, लेकिन हमन आप मन के घर में जाके फिर से एक फुल वीडियो लेबो। हाँ, हाँ। बिल्कुल, आहा गा। बिकट मार पड़ही भैया, घर जाबे तो बिल्कुल जाहा भैया घर, ठीक है भैया अपन। हरी रोटी जरूरी। चलो, सबले पहली कौन बोली? ये बोली। मैं माइक धरेगा नहीं साला। नहीं बोलो रे। ये दे, मैं ही अच्छा करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम पूजा कुमारी टांडेकर। मैं कलतरा से हूँ। मैं हाँ सिंदूर पिक्चर के मुहूर्त बर आए हूँ। मोला बहुत अच्छा लगिस हे। हाँ, तो जैसे वो बोलिस नोनी, उसने महूँ ल लगिस हे। और एक चीज तो बहुत अच्छा लगा था कि पहली बार अपन बाप पुरखा अपन बाप पुरखा पिक्चर में काम करत हन, खुद के टाकीज में देखे बर गा। तो बस एक्साइटेड रहिथे ना कि दूसर के टाकीज कब बनाहस रे? तो भाई हमारा अकलतरा टाकीज हमरे हे का, पूछ ना। हाँ, हमरे अच्छा। सब झन दिखे ना कि गरीब है, गरीब नहीं भाई, अमीर। हाँ, तब ये लाइन ला काट लेबे ना, सन डायरेक्टर, वो मतलब वो टाकीज वाला आके हमी वाला पीट दिही। वो टाकीज वाला आके हमी वाला।